मोर सजना सुन मोर दौना, ले देना सोनहा के हार। काने के बाली, नाक के नथुनिया, कर लेहूँ 16 सिंगार। तोला ले जाहूँ रानी मोर, मैं हा रायपुर के गोल बाजार। रेडी? नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ला पता है कि 25 तारीख के आत हे जीतू के दुल्हनिया। तो संगवारी हो, पिक्चर के एक बहुत फेमस गाना है और रील में इतना धमाका मचा है, जेकर संगवारी हो धुन हा पूरा बॉलीवुड तक गे है। जे हा संगवारी, अदा शर्मा जे रील बना रहिस हे रायपुर के गोल बाजार, ओकर संगवारी हो संगीत साथ में हमर दुर्गेश साहू जी, आप मन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। तो भैया, आप मन के गाना तहलका मचा दे पूरा भारत में हमर, अभी बॉलीवुड से भी रील बनत हे, का कहना चाहत हो? प्रयास ये रहिस कि कम से कम छत्तीसगढ़ के जनता के प्यार मिले करके, जी। पर प्रयास के साथ आशीर्वाद इतना भरपूर मिलिस कि बम्बई तक गिस गाना। जी, तो कैसे लगिस आप मन ला, अदा शर्मा बॉलीवुड के हीरोइन हमर गाना में रील बनाइस? अदा शर्मा रील बनाई है तो एक ख्वाब रहिस, जी। कि मैं सोच भी नहीं सकूँ कि अदा शर्मा जी ह रील बनाही करके, पर बनाइस, ओकर लिए हमन बहुत बहुत धन्यवाद करत हन। एक बार गुनगुना दो सर, आपके छोड़। बिल्कुल, बिल्कुल। सुन मोर सजना, सुन मोर दौना, ले देना सोनहा के हार। काने के बाली, नाक के नथुनिया, कर लेहूँ 16 सिंगार। तोला ले जाहूँ रानी मोर, मैं हा रायपुर के गोल बाजार। तोला ले जाहूँ रानी मोर, मैं हा रायपुर के गोल बाजार। सर, ये गाना हमन सुने सोन के नथनी, जैसे कि पहली गाना वायरल हो रहिस, वैसे ही गाना भी वायरल होइस हे। एकर यही मन थोड़ा मिलती जुलती लगथे, मतलब सनी ले गाना ही बना स्पेशल ऐसे लगथे। हाँ, अब दीदी के सोन के नथनी गाना इतना हिट हो रहिस हे, त हमन प्रयास ये करेन कि सोन के नथनी जैसे तो नहीं कर सकन, पर बहुत ज़्यादा फेमस है गोल बाजार। रायपुर के गोल बाजार। जी। मतलब छत्तीसगढ़ में अगर आदमी ह बाहर से, देश से भी कोनो आत हे रायपुर, जी। तो रायपुर गोल बाजार जाए बिना, जी। ओकर काम ह पूरा नहीं होय। जी। और रायपुर के हमर गोल बाजार ला अउ आपके गाना से प्रसिद्धि मिल गए। कैसे टाइप से लिखे हो गाना ला आप मन ह, बता दो थोड़ा सा। अब रायपुर के गोल बाजार ह तैयारी ऐसे होइस भैया कि सोन के नथनी आप गाना सुने हो, जी, जी। वो गाना ह 120 मिलियन लगभग गए हे। हाँ। तो दीदी मन के प्रयास ऐसे कि वो गाना ला पिक्चर में लेबो, सोन के नथनी गाना ला। जी। तो हमर क्रिएटिव विजन वाले भैया के ना कहना रहिस हे कि वो गाना ला मैं, हाँ, पिक्चर में, मतलब, अपन कुछ जगह में वो लोग यूज़ करना चाहत गाना ला, तो गाना ला नहीं दे पाऊँ कहिस। तो दीदी, शालिनी दीदी मोला बोलिस कि दुर्गेश भाई, इसने कुछ गाना हो सकत हे? मैं, बिल्कुल दीदी, हो सकत हे, पूरी प्रकार से रायपुर के गोल बाजार गाना के। तो ये रहिस संगवारी हो रायपुर के गोल बाजार की कहानी। आप मन दीदी, आप मन के नाम? किरण शर्मा। जी, आप मन पिक्चर में कुछ रोल वोल है आपके या कुछ म्यूजिक? ये पिक्चर में नहीं है, मैं थिएटर आर्टिस्ट हूँ। जी। और पहली कारी फिल्म मोर लास्ट फिल्म रहिस हे और सिंगर हूँ मैं, हाँ। तो मैं ये बोलना चाहूँ कि मोर साथ में, मतलब, दुर्गेश भाई हवे, छोटे भाई है मोर, और मयारू है मोर। और वो काबिल हवे दुर्गेश ह कि गाना, मतलब, गाए में भी वोला महारत हासिल हवे और लिखे में भी। तो ये बहुत अच्छा बात है कि फिल्म में, मतलब, दुर्गेश ह, मतलब, लिखत हवे। अभी अउ फिल्म मिले हवे दुर्गेश ला, तो मोर, मतलब, आशीर्वाद हवे, दुआ हवे कि दुर्गेश बहुत ऊंचाई ला, मतलब, छुए। और मैं ये बोलना चाहत हूँ, जीतू के दुल्हनिया फिल्म 25 तारीख के पूरा छत्तीसगढ़ में लगत हवे संगवारी हो। तो आप मन हमर छत्तीसगढ़ के हर फिल्म ला मया दे हो, दुलार दे हो, तो वैसने जीतू के दुल्हनिया फिल्म ला भी आप मन सबो मॉल में जावा, टॉकीज में जावा और बढ़िया, मतलब, आशीर्वाद देवा। और एमा सुपर हिट जोड़ी हावे काखर, जीतू दुलरवा के, हमर छोटे भाई के, और शालिनी विश्वकर्मा के। तो आप मन तो जानत हो कि सोन के नथनी से कतेक, मतलब, फेमस होइन हे जीतू और शालिनी हर। तो हमर रायपुर के गोल बाजार हर भी फेमस हवे, जैसे पारंपरिक लुगरा हवे, गहना गुरिया हवे, बहुत अकन चीज जेन हवे, वो सारा चीज हर गोल बाजार म मिलथे। तो ये बहुत सुघर गाना हवे, ये गाना ला भी दुर्गेश भाई हर लिखे हवे अउ गाए घलो हवे, और कंचन जोशी हर ये गाना ला। तो बहुत सुंदर गाना हवे और बहुत सुपर हिट होत हवे। तो 25 तारीख के जीतू के दुल्हनिया देखे ला संगवारी हो, आप मन झन भुलाहू और हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला मया दुहू, दुलार दुहू और आशीर्वाद दुहू। जय छत्तीसगढ़, जय जोहार। तो दुर्गेश भैया, वो हमन आपसे जानना चाहबो कि इसने गाना हमन ला अउ सुने ल मिलही कि नहीं मिलही आपके साथ? बिल्कुल, बिल्कुल, आप मन के सब झन के मया दुलार इसने बने रहे और अउ बढ़िया एक से एक बढ़ के गाना लाबो। तो आपके आने वाले एक आध पिक्चर के बारे में बताते हो आप मन। कुछ कुछ चीज ला गुप्त रखना ही थोड़ा जरूरी है भैया। फिर नेक्स्ट टाइम आपसे फिर मिलन होही। जी, बिल्कुल, अभी वहाँ बिल्कुल से। तो संगवारी हो, दुर्गेश भैया जी हमर, जे हा ये गाना के संगीतकार भी है और गायक भी है। तो बहुत सुघर गाना संगवारी हो, अपन जाके देख सकते हो। गाना मयूरा म्यूजिक में है। हाँ, मयूरा म्यूजिक में है। जी सर, मयूरा म्यूजिक में है। और रील तो आप मन सुने हो संगवारी हो, इंस्टाग्राम में ट्रेंडिंग में रहिथे। अभी फिर से ट्रेंडिंग में आज ये नहीं होते, काबर के पिक्चर के रिलीज होने वाला है 25 जुलाई के। और आप जम्मो झन के संगवारी हो, प्यार मया दुलार दू पिक्चर ला भरपूर, ताकि इसने हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ते रहे। मिलथन संगवारी हो एक नया एपिसोड में, नया वीडियो में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।